का खात हस? मस्त लागिस हे। मैं तो खांव, मस्त लागिस। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे हमर एक नवा व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करथन आप मन स्वस्थ, मस्त अउ अच्छा हो। गर्मी के आनंद लेत हो। आप मन के तरफ लाइट गोल नहीं होत होही ज़्यादा, हमर तरफ तो अब्बड़ लाइट गोल होथे। अभी घलोक लाइट गोल हावे, तेकर सेती मैं बाहर में थोड़ा सा निकल गया हूँ मामन सन गोठ बात करे बर। बड़ा तो हिंदी झाड़त हे संगवारी, वो तो हिंदी झाड़त हे। वार्तालाप में गोठ बात के तो वो वार्तालाप नहीं। अउ वहाँ सुबह ले विला धान ला निकाले ल बोले रहिस, लेकिन नहीं निकाले हे। कामचोर हरो, नहीं निकाले। कामचोर हरो किसे, वो तो अपने छकीस। अपने छकीस संगवारी हो, ये दे। कामचोर हरो कहिके अपने छकीस। अउ काम कैसन करत हे पता है? वो दे कैलेंडर दे हो ना, वो दे, तब काम करत हे, नहीं तो नहीं करतिस वो दे। अपने किस कैलेंडर देबे ना, तब मैं काम करूँ किस। तान ओकर बाद 40 रुपया के कैलेंडर लाए हन। 40 रुपया के लाए। 5 किलो है नोनी, बड़े वाला। दिखात हूँ संगवारी हो आप मन ले ना, आप मन ले दिखात हूँ। नहीं पतियाए। उठा नहीं सकात हे, बड़ वजन है। ए ददरे, ए ददरे। ए दे संगवारी हो, 5 किलो के है, बड़े जान है। ये हाथ दे, ये दे, दिखत है ना, बड़ वजन है, 5 किलो के। वो बताइस हे रे। कोई मत खाओ, सब झन के मैं खाऊं, मत खाओ। मोर बर लाने हूँ, मैं ही खाऊं, मत खा माँ। और मैं लाने हूँ ना संगवारी हो, तहन माँ एकदम खुश हो गए। अब वहा दे, वहा दे। तुरंत मांग डारिस वो दे। वो दे। वो दे कैसे खाथे देख तो वो दे। मोर मम्मी जी। ऐ संगवारी हो ये दे। एला ना अब्बड़ गारी देथे, अब्बड़ महना, तब ले नहीं सुधरे। बूता च नहीं करे एको कनी, कहीं से। ना वो? ना वो? ओ, माँ। जल्दी चल। हाँ, जल्दी चल। ओ चलनी नहीं घुमात। वो दे, वो दे। वो चलनी नहीं घुमात, हाथ है घुमा। देख तो चले नहीं आते। वो दे संगवारी, वो दे, देखत रहे। कैसे खाई वो दे। 40 रुपया देबे मोला। देबे, लानिस हे खा। हाँ। उधारी मांगे हो, उधारी दिस हे वो। वाह, मस्त लागिस हे। तो संगवारी हो, अब्बड़ दिन हो गे रहिसे ब्लॉग वीडियो नहीं बना रहेन ना, ना वो नहीं बना रहेन नहीं। तो आज शौक लागिस तो फिर बनात हन। कैसे लागिस वीडियो का आप मन कमेंट करके बताओ। अगर वीडियो लाइक नहीं करे हो तो लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब कर दो। अभी ये दे दोनों झन माँ और वो दे, का नाम है तोर? बेंदरी। काय कहिस हो? तिही बताओ। काय कहिस? हैं? बेंदरा कहात रहे हो? बेंदरी कहिस? अपने यार कहिस बेंदरी कहिस। बेंदरा कहात रहे हो काय? बेंदरी नाम हरे संगवारी ओकर, ओकर बेंदरी नाम। न वो? अबे दे हमर माँ, इधर ही। ओ, गोबर गोबर के। तो संगवारी, अभी हमर घर धान के चलई चलत हे, मतलब धान चलत हे अभी। ते चुप हे। संगवारी हो, का का करथे, मैं अभी वीडियो नहीं बनाऊँ, बाद में बनाऊँ, जब वो भुलाही तब। खाबो तहान गोठियाबो। जल्दी चाहते तो खवाइच में है बस। देख तो। जल्दी। हमन धान चालत जाबो, काबर चालत ही? चाउर रख ना। हमन का चाउर रख के संगवारी हो। नहीं, मतलब एक नहीं बाचे हे ना। तहन धान चालत हन, ओकर बाद एला कुटवा लेगबो नाच। माँ लेगी। वो दे। मैं लेगहूँ तहन माँ कुटवाही। बिहाव का तू का? नो रे, नो रे, नो रे, नो रे। तो संगवारी हो, अभी ये दे पापा लानिस हे बनाए के, बनवाए के। ये हरे कूलर के स्टैंड, ये दे, कूलर के स्टैंड हरे। ओकर बर खसखस लेके लाने हे रे, खसखस कूलर के। 100 रुपया पड़थे, मतलब ये पूरा सेट रथे तीन ठन, तो 100 रुपया पड़थे। तो दुकान ले लेके लानिस हे, अउ एदे ला बनवा के लानिस हे वेल्डिंग दुकान से स्टैंड कूलर के। तो संगवारी हो, अभी 5 बज के 12 मिनट होत हे शाम के समय। अउ अभी मैं दे लकड़ी काटत रहेंव दे, वहाँ दे यहू काटत लागत रही, ओदे लकड़ी काटे हन, ओदे लकड़ी काटे हन, ओदे माँ रचत हे ओदे, ओदे माँ रचत हे दे मन ला। एदे संगवारी हो, एदे अतरी बड़े हमर घर के बाड़ी, छोटे हो गए अब हमर घर के बाड़ी जो हे एदे, एदे, एदे दहा हे, एदे केरा पेड़ हे, केरा फरे हे मस्त, ओदे कोचई हावे, एदे में जरी हे अउ एदे जीरा भाजी हे एदे। अतना हे संगवारी हो, बस हमर घर के बाड़ी अब छोटे हो गए, घर बनाए हन तो। संगवारी हो, अभी 6 बज गए, अउ आज हमर गांव के शनिचर बाजार रहीस। अउ एदे बाजार ले माँ जा रहीस, माँ बाजार जा रहीस, अउ नोनी जा रहीस हे। तहान एदे लानिस हे एदे, का का लाने हो रे? भाजी। का का भाजी हे? लाल भाजी अउ का हैं? मुनगा। अउ खउवा काय लाने? ओ का हे रे? पकोड़ा। कोकड़ा? काय कहिस? पकोड़ा। कोकड़ा लानिस संगवारी हो, कोकड़ा। ये दे, ये दे। वहाँ दे, खउवा लानिस हे। मैं खउवा ला। जुर गया रे वो। हाँ। तो संगवारी हो, माँ लानिस हे शनिचर बाजार ले मुनगा साग, अउ पत्ता गोभी साग, लाल भाजी साग, अउ यहाँ दे कोकड़ा, पकोड़ा, पकोड़ा लानिस हे, ओदे में झुरगा हवे कथे, ओदे में करेला, इदे करेला लानिस। ए रे। ए दई, के रुपया के रे? ए दादा। ये दे, ये दे, ये दे, तब 20 रुपया के गुपचुप आप बड़ा कनाते सो कर लेते हो। ये दे संगवारी हो, ये दे पकोड़ा, ये दे पकोड़ा। जनम दिमाग नहीं है। हाँ, वो मुनगा दाल अउ भांटा लाने, नहीं आने, नहीं तो मस्त हे। हाँ, मुनगा आलू अउ बरी मस्त लागे। हाँ, खाता रे। आहा दे, देख सक संगवारी, आहा दे, दू झन ला कर्री मन आहा दे। ला कर्री मन हे दे। मत खावे, मैं नो हरो ना ला कर्रा मैं। ओ, चाट, झिल्ली चाट, झिल्ली चाट। वहाँ झिल्ली चाट। नो। तो संगवारी हो, खा डारेन पकोड़ा। ओदे मन खाते छे, ओदे बेंदरी मन खाते छे। तो आज के वीडियो ला इही जगह विराम देथन। यहाँ ले चाट चाट के खावत हे। आज के वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। वीडियो लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू। तो मिलथन एक नवा वीडियो में, तब तक ले जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।